प्यारा ॿारो, बाजी गुलबानू जी तरफ़ां तव्हां सभिनी खे भलीकार। तव्हां ॿुधी रहिया आहियो दिलचस्प अखाणियूं। अचो त अॼु जी अखाणी ॿुधूं ऐं लुत्फ़ अंदोज़ थियूं। यूना 2 बाप खां 3 बाप। यूना फर्मा बरदारी करे थो ऐं ख़ुदा बचाए थो। मां उहो ॾिसण लाइ बेचैन आहियां त यूना सां छा थिए थो। जेकॾहिं हू समझदार हुजे हा त ख़ुदा जी ॻाल्हि ॿुधे हा ऐं उन खां परे भॼण जी ना सोचे हा। ऐं हिन जा सभी कपिड़ा आला बि न थियनि हा। ख़ुदा बचाइण चाहे थो, तंहिं करे यूना खे नैनवा वञिणो हो। ईअं लॻी रहियो ॼण ज़िंदगी जो सफ़र ख़तम थी वियो हुजे। जेकॾहिं ही ख़ुदा लाइ न हुजे हा, हू बचाइण चाहे थो, बल्कि यूना खे बि। ऐं तंहिं करे हुन हिकु तमामु ख़ासि आबदोज़ मोकिली सिर्फ़ यूना लाइ। हिकु वॾी मच्छी तरींदे तरींदे हिकु बिना मर्ज़ी सां तरण वारी वाट आई ऐं हुन खे गड़काए वई। यूना मच्छी जे पेट में 3 ॾींहं ऐं 3 रातियूं गुज़ारियूं समुंड जे गहराइयुनि में। ख़ुदा जे तरफ़ खां हुन जी दौड़ धक ख़तम थी चुकी हुई। हुन पंहिंजी नाउमीदी में ख़ुदा खे सॾियो। खुदावन तो मूंखे समुंड में उछलाए छॾियो। सभु छोलियुनि मूंखे घेरे वरितो। मूं सोचियो त मां मरी वेंदुसि, पर तो मूंखे बचाए वरितो। तुंहिंजी तमामु घणी महिरबानी। मां ईअं ई कंदुसि जीअं तूं मूंखे करण लाइ चवंदे। ख़ुदा सभिनीनि जी ॿुधे थो। हू हुन वक़्तु बि तव्हां जी ॿुधे थो जॾहिं तव्हां गहराइयुनि में ऐं उदास हुजो। हुन यूना जी दुआ ॿुधी ऐं मच्छी खे हुकम ॾिनो त किनारे ॾांहुं वञी ऐं ना हज़म थियल शइ खे ॿाहिरि उछलाए छॾे। ख़ुदा बचाइण चाहे थो, तंहिं करे हुन यूना खे ॿी दफ़ा चयो, यूना वॾे शहर नैनवा ॾांहुं वञ ऐं उन्हनि खे इहो कलाम ॿुधा जेको मां तोखे चवां थो। यूना वियो। ॿुधो, ख़ुदा मूंखे तव्हां वटि मोकिलियो आहे। 40 ॾींहं में तव्हांजो ख़ूबसूरत शहर मिटी जो ढेर बणिजी वेंदो। ही तव्हांजे गुनाहनि जी सज़ा आहे, छो त तव्हां कूड़ ॻाल्हायो था। तव्हां बदफ़ैली करण वारा ऐं चोर आहियो। ख़ुदा सभु कुझु ॾिसे थो। ए कातलो ऐं धाड़ेलो। ख़ौफ़ज़दा थी माण्हुनि ॿुधो। यूना जो पैगाम सिधो हुननि जी दिलनि ते असर कयो। ही ठीक चवे थो, असां ख़ुदा जे ख़िलाफ़ गुनाह कयो आहे। असांखे हिन बाबति छा करणु घुर्जे? बादशाह जो हुक्म आहे, कंहिंखे बि खाइण पीअण जी इजाज़त न आहे। पंहिंजे गुनाहनि खां तौबा करियो ऐं ख़ुदा खे पुकारियो। शायदि हू असांजी ॿुधे। नाइंसाफ़ी बंदि करियो ऐं हिकु नई ज़िंदगी शुरू करियो। तसवर कयो, हुन शहर में रहंदड़ 1,20,000 माण्हुनि ख़ुदा खे पुकारियो। वॾनि ऐं ॿारनि गॾिजी हुननि पंहिंजे उन्हनि ज़िंदगियुनि ते गौर कयो जिन में ख़ुदा मौजूदु न हो। ॾींहं गुज़रंदा विया। 38, 39, 40 ख़ुदा हुननि खे सज़ा न ॾिनी। हुन उन्हनि जी तौबा जी दुआनि खे ॿुधो ऐं उन्हनि खे माफ़ कयो। छा ही ज़बरदस्त ॻाल्हि न आहे? हर कंहिं ख़ुदा खे पुकारियो ऐं जंहिं पुकारियो हो बची वियो। जेकॾहिं ईअं असांजे ॻोठ ऐं शहर में बि थिए त ख़ुदा असांखे बचाइण चाहींदो, तव्हांखे ऐं केतिरनि ई ॿियनि माण्हुनि खे बि। ठीकु आहे ॿारो, हाणे बाजी गुलबानो खे इजाज़त ॾियो। ख़ुदा हाफ़िज़।